तो का हम बताई, एगो मेहरारू बाटे इतना परेशान बा, इतना परेशान बा। जाड़ा के दिन हो और ओकर पिया जब आवता घरे तो ओकर बुलडोजर मतलब ओकर काम नहीं करत बा, ओकर एकदम डाउन 0845। तब दुल्हनिया अपने मन में सोचा था, बेचारा था। जब मैके गइल तो अपना सखी सहेली से एगो बात कहलिस, ए सखी सुना कि सुधिया आवेला बलमुआ कि सुधिया आवेला बलमुआ हमको बरोइला हो। सुधिया आवेला बलमुआ हम अखो बरोइला। तब पानी भर जाइला, अरे मोर बलम का याद आवेला। पानी भर जाइला तब मोर सजन का याद आवेला। तो वही कुआ नहीं पे कुआ ना सखी, तो वही कुआ नहीं पे घड़ीला हम पटक के रोइला हो। सुधिया आवेला बलमुआ को हम खूब रोइला। सुधिया आवेला बलमुआ को हम खूब रोइला। फिर कब कब याद आवत है ये सखी, लास्ट बताइल बा का काहे कि जैसे जिया सुतन गई, अरे बलम का याद आवेला। कि जब से जिया सुतन गई तब बलम का याद आवेला। तब वही खटिया कपटिया, तब वही हर खटिया कपटिया हर हम पकड़ के रोइला हो। सुधिया आवेला हम बलमुआ के हम अखो बरोइला। सुधिया आवेला बलमुआ के हम खूब रोइला हो। सुधिया आवेला बलमुआ को हम खूब रोइला।